أعوذ بالله من الشيطان اللعين الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الحمد لله رب العالمين، والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين أبي القاسم المصطفى محمد وعلى آله الطيبين الطاهرين المعصومين المظلومين، سيما على بقية الله في الأرضين، ورحمة الله ومغفرته على المتمسكين بولايتهم ومحبيهم سيما الحاضرين، ولعنة الدائم على أعدائهم أجمعين من الآن إلى قيام يوم الدين. رب اشرح لي صدري ويسر لي أمري واحلل عقدة من لساني يفقه قولي. माह मुहर्रम यमिच याद करान तो अत मज खास वाक़ा युस रोनमा गोमुत तो यम सत अत अहमियत लजमस सह शहादत सैयदो शुहदा अलैहिस्सलाम। शहादत इमाम हुसैन या खुद शहादत इस्लामस मज यह खास दर्जे तो खास यथ वनो अहम तरीन चीज़ युस इस्लाम पन्न पैरोकारन वनान तो अत अहमियत दिवान सह शहादत फी सबीलिल्लाह। खुदावंद मुतआल सद वत मज कोशिश कर तलाश कर ता हद कि पनुन जू कर निसार अत वत मज तो खुदावंद मुतआलन त मुख्तलिफ ताबीरातो ज़रिए अथ कारस अथ कामे अख अजमत दिसमुत तो कुरान करीमस मज ती बयान कोरमुत। अख आये यस मशहूर अथ शहादत किस उन्वानस तहत सह आले इमरान 159 आये कि खुदावंद मुतआल फरमावान अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम वला तहसबन्नल्लज़ीन क़ुतिलू फ़ी सबीलिल्लाहि अमवाता बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून। यम खुदाई सद वत मज पनुन जू दिवान शहीद गसान मार गसान तिम मसा करियो तुम गुमान कि यम इथ कन बाकी लुक यम दुनिया गसान बिलाखरे युस योर यी कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत यमिस युस योर यी तमिस ये पे वापस गसन। अम्मा ये तरीक़े इंतकाल यम दुनिया पे बेस दुनिया तान यम मुख्तलिफ तो खुदावंद मुतआल फरमावान कि यम म्यान वत मज पनुन जू दिन शहीद गसान मार गसान तिम तिमन ही यम बाकी तरीक़े यम दुनिया गसान तो यमन योस अजमत सह तमि काम सत अंजाम दिवान यम मूजमत क्या बल अहयाउन इंद रब्बिहिम युरज़क़ून यम जिंद तो खुदावंद मुतआल सद बारगाह मज रिज़्क़ खेवान। खूब अत पे मुफस्सिरीन बहस करान कि बिलाखरे यी हयात यी कस हयात आया शहीद जिंद रोजान शहीद सज याद जिंद रोजान कि शहीदस खास जिंदगी मिलान ये सारे पता युस ये मार गि खुदाई सद वत मज ज़ाहिरी हयात अम सद यह ख़त्म गसान यह दुनिया गसान तो खुदाई सद कानून मुताबिक यह हेक वापस यथ दुनिया मज यिथ कह वनो अख हसा मूद बिस्तरस पे यह मूद यह गो बेस दुनिया ब्या मूद जंग किस मार्कस मज चूँकि खुदा हसा वन यम सोचो तो यह मर्द यह जिंद यानी यह वापस तो जिंद ग सो कथ कि यह कानून कि खुदा हेक वापस जिंद कर
तो यथ दुनियाहस मज अनित अमा याद तम सज रोजान बाज़ी मुफासिरीन लिखान यह हसा गो शहीद सज याद तीतिस कालस शहीद सुंद जिक्र तीतिस कालस यीतिस कालस यह कायनात यह हसा गई जिंदगी उस शहीद गस मसलन शुहदाए करबला अलैहिमुस्सलाम यीतिस कालस कायनात यह शुहदान हज जिक्र रोज गसान बाकी शुहदाए इस्लाम या तम यमन शहीद लकब दिवान यह हसा गो जिंदगी मन खुदा अता करान बाज़ी इख्तलाफ करान दपान ना यह सही कह यह शुहदान हज याद यह गुमान यमो ये समझी आव अस क्या वनो पे गुमान बाज़ी करान कि नसा बरज़खस मज चूँकि बरज़खस मज बरज़ख वन हसा गो यम दुनिया पत यीतिस कालस क़यामत बरपा गि अख ज़मान हसा क़यामतस तो दुनियाहस मजबा तथ ज़मानस वन बरज़ख सारी हसा गसान बरज़खस मज अख जिंदगी गुजारान बाज़ी वन ना जिंदगी फ़र्क बरज़खस मज तो शहीदन जिंदगी बरज़खस मज सह हसा बेहतर जिंदगी खुदा तिमन निअमात दिवान खुदा तिमन पन रहमत सोजान तो यह जिंदगी हसा अख मुख्तलिफ यस बाकियन हज जिंदगी अमे हसा वनान यम हसा जिंद हाला उलमा व बरज़खी जिंदगी वन तन दुनियावी जिंदगी वन तन दुनियावी यानी याद खातिर सोन यह अख मुसल्लम चीज़ कि यम शहीद गई दर राह खुदा खुदायन कोर तुथ चार कार तिमन खातिर कि तिम गई जहन त मुशिक अम्मा शर्त यह कि फी सबीलिल्लाह गसन तिम आसिन यम दुनिया गम अब शुहदान कस्म आगो तिम यम दर रिकाबे पैगम्बर गसन दर रिकाबे इमाम गसन मैदान जंगस मज गसन या ततनस गसन जख्मी थोद तुलनक निनक पथ कुन ततनस मरान ब्याख ना इस तलाश कोशिश करान पन्ने माशी जिंदगी हज सह मर तमिस शहीद इस इल्म हासिल करान तथ हालस मज मर सह शहीद इस मोहब्बत मोहम्मद आले मोहम्मद अलैहिस्सलाम मज मर सह शहीद अमा दर्ज यानी कुजा हु शहीद इस मारकस मज गस तो कुजा हु शहीद इस गर बिस्तरस मज अहकाम शुहदा अलग जजा अलग इस तिमन खुदा वंद मुतआल सिंद तरफ बन मुमकिन नाव कुन शहीद तो यह मुहर्रम सफ़र अत मज याद करान तमें जमात सज याद करान तमें सयस गुजरे पन्ने जिंदगी पे यमो शहादत अख्तियार कर तो अत आय तफसीर कोरुक बाद अज शुहदाए इस्लाम यम दर रिकाब रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम शहीद गई तो अख माना बख्शुक अत शहादतस अत मकतबस मज युस त गछि मकतबे अहलुल बैत तो खुसूसन मकतबे आशूरा तम सिंदिस नसीबस मज खुदा वंद मुतआल शहादत लिखान क्या सह हेक अम बगैर कहन चीज कर तो यम और गसान यम अमे फिक्र गसान तो अमे अकीद गसान कि ये अत मज अत मकतबस मज पन जान फिशानी करो ये दुनिया गसो रोजो हमेशा जिंद तो अत मकतबस पैरवी कर सह इंशाअल्लाह जिंद रोजान हमेशा अख तिम यम दर रिकाब सैयदो शुहदा शहीद गई बे तिम यमो अत मकतबस तासी करित शहादत लब यम दशवई शहीद चूँकि सारी जानान तो अत पे यकीन कि यह आशूरा यह अख वाक़ा युस 61 हिजरी मज सरजमीन करबलास मज पेश आव बल्कि यह अख तहरीक तत वच तो वनुक तान रवानो दवान तो हमेशा अत मज तिम अफराद शामिल गसान यम अत तहरीकस यारी करान यह तहरीक पकनावान तो पन्निस आग सिंदिस फरियादस तो इस्तिगासस पे लब्बैक करित पन्निस ज़मानस मज सोई काम करान यस 61 हिजरी मज फर्जंद रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम करान
बिल्कुल यम अहले बैतन सत वाबस्त बिल्कुल यकीन अत पे थवान कि यह आशूरा वन रवानो दवान तो जारी अत तिमन अफरादन हज जरूरत यम प्रथ कह चीज़ त्रयित यारी करान दीन रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। यम सात शहादतुक यह मफहूम इस्लामस मज वुचान यमन खतरातन ब्रोट कन लगान अस पन्ने जाय यकीन आसान कि अगर अत मज मार ते गो नुकसान तुलान कह चूँकि हकीकत अस निश यम ती योर तिमन गुन वह गम दुनिया यह अमिस पानस तान कित कन यह गसा मुर्दार सुंद मौत मरित यह गसा आम इंसान सुंद मौत मरित कि यह गि बउनवाने शहीद। चूँकि रवायतन मन फरावान आमुत अकिस शहीदस क्या खुदाय सिंद तरफ अता कर रवायत अज अमीर अल मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलातु वस्सलाम अमीर अल मोमिनीन कोफस मज मिंबरस पे वाज परान खुतबह परान अत मज वोत अख जवाना थोद तो अर्ज कोरुन मौला मे वन तो फजीलत यमन मुजाहिदन हज यम खुदाय सिंद वत मज जिहाद करान यम मुजाहिद यम जिहाद करान यह फजीलत क्या इस्लामस। अमीर अल मोमिनीन फरमो कि मे सवाल पुछमुत अकिस गज़वस मज बस रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सिंदसी सवार पे तमिस पत कने बिहित मे कोर पन्निस हबीबस पन्निस रसूलस सवाल युहै सवाल युस चे मे कोरुत यह जंग यह गुजव ज़ातो सलासिल तिमो फरमो यम सात यह मुजाहिद इराद करान कि बह हसा कर शिरकत मैदान जंगस मज तो जिहाद करनुक इराद करान खुदा वंद मुताल गोडनुक चीज़ अमिस दिवान अमिस आज नार जहन्नम सान आज़ाद कर यानी यम सात यह वन कि यह जिहाद युस रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या इमाम नेरान जिहाद करने बस इराद करान बह करहा अत जंगस मज शिरकत तो जिहाद करा खुदा गोडनुक चीज़ अमिस दिवान आज़ादी अज नारे जहन्नम। यम सात पता हथियार तुलान तो आमाद गसान कि मैदान कुन नेर फरिश्त अम सिंदिस वजूदस पे इफ्तिखार करान यानी यह हुमिक तफसीर बनान इन्नी आलमु मा ला तालमून। यम सात पन्नन गरकन पन्निस अयालस तिमन रुखसत तो खुदा हाफिजी करान तमाम गुनाह यम कर्मित खुदा तम तमाम गुनाह बख्शान तो तिमो मन खारिज करान अम पत यी काम कर खुदा तमिस तथ अजर दिवान मगर अजर वारिया यस ती काम गर नीरित अंजाम दी तो अमिस प्रथ दोह यह कड़ सलाह तुल हथियार तुल गि जिहाद करने यह दोह गुजार सासन आबिदन हुन सवाब अमिस लिखने यानी यह जन दर हाल इबादत ये वह दुश्मनस ब्रोट कन इस्ताद गसान दुनिहिक लुख हेकन न हिसाब कर तिमन सवाबन यम सवाब अमिस खुदावंद मुताल अता करान तो यम सात ये मुजाहिद मैदान जंगस मज बेकौल रिवायत यम सात नैज तुल शमशेर तुल तो दुश्मनस सत जंग कर फरिश्त तिम पन पर अमिस अंद थवान न बचावन खतर बल्कि यह गोस अत वत पे वत अख्तियार कर यह गोस इस्तकामत कर चलन गोस न यानी यम सात शमशेर वसान गोली इन तोप चलान यह वोथ मुमकिन अम वुचमुत इंसान कुन सात कह इराद करान सह सहन वुचमुत कहें यम सात तौर वातान सह वुचित इंसान पत फेरान फरिश्त अमिस परो सन्न मुहाफिजत करान अमिच कि यह गि यह वत त्रावन कहें बल्कि गि साबित कदम अतनस रोजुन तो ततनस
अमीर अल मोमिनीन फरमावान रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमो तत ना सदा मुनादी दिवान कि जन्नत शमशेरन हिंद सायस मज यानी यह योकुन गछान अमुक मकसद यह गि जन्नतस तम पत यम जरब अम सिंदिस बदनस पे पेवान बिलाखर शमशेर यनस गूल यनस कह चीज यम तीत्या अमिस गवारा आसान जन अख गर्मस मज तशन काम सर्द आब चवान तुथ अमिस जख्म बासान तो यम सात पत पत्थर पे कुन गुरिस पे या पत्थर पे वन आसान जमीन पे वोतमुत यह अछो वुछान यम चीज हूर इस्तकबाल करने तो बेस नेमत खुदावंद मुतआल सज मानवी तो मादी अमिच दिवान बशारत कि चान खतर खुदावंद मुतआलन थमित यम चीज तो यम सात जमीन पे शहीद पेवान तो यह रूह बदन मज नेरान तमाम मलाइक दिवान बशारत जन्नत शहीद सू यमिस न जन्नतस मज कुन जाए रुकाय कहूँ रवायत कि ये शहीद जन्नतस मज गत अखा जन्नतस मज गि सह गि तबकस मज यम मुताबिक तम अमल करम मुमकिन अगर वो मुमकिन शायद इस गडनिकिस तबकस मज तमिस दिन इजाजत दोमिस तबकस मज गसनस कहीं क्या तम अमल तीच करम यह गडनिकस तबकस मज रूज अमा शहीद वाहिद सह यमिस इजाजत पूरे जन्नतस फेरनस अमिस रुकाय न कहन क्या जू दुतमुत पन अम तमाम यह ओसुस तुन कोर्मुत निसार खुदावंद मुतआल सद वत मज खुदावंद मुतआल सद दीन कि खतर चूँकि यम सात इमाम हुसैन अलैहिस्सलाम द्राय अहयाई दीन करने खतर अमर बिल मारूफ व नही अनिल मुनकर यम पत द्रायस तम द्राय ती कर नतीजतन यम तम शहीद गई यम दीन शहीद यम द्राय दीन अहया कर लिजा युस अखा अत तनाजुरस मज दीन खतर कोशिश कर जहाद कर तलाश कर तमिस यम सारे बशारत शामिल हाल आयत कन में अर्ज कोर दर्ज शहदान अख शहीद दर रिकाब पैगम्बर शहीद गस ब्याख बे कुन मसलन नाइब इमाम सदिस रिकाब अत दर्ज ब्याख दर्ज मैदानस मन शहीद गस तो गर शहीद गस अत दर्जात अमा यह शहीद ओ यह शहादत यह इस्लामस मज सू तशवीक इंसानस करान इत मे कर बे अर्ज सारी ये सारे यह अकीद अमुक यकीन अमुक कुल्लु नफ्सिन ज़ाइक़तुल मौत अक नत अक दत नेरो खुदा बेहतर जानान ये दुनिया नेरो हु दुनिया क्युत यह पता कह आया जहन्नमक दरवाज खुलना कि बिहिश्तिक दरवाज खुल वन यम उलमा यम वनान इमन अहादीसन हिंदिस तनाजुरस मज कि इंसान हेकि यह इंतकाल यमिस यम दुनिया पे गसान तो बेस दुनिया मज गसान यह इंतकाल क्युथ यह हेक सह पाने पन्ने खतर तयीन कर यह हेक पाने बन कित कन यह सह अमल अंजाम दी अगर तम वक्फ कोर पन पान खुदाय सद खतर अगर तम कसद कोर यस बह काम कर सह मुताबिक बा फरमाने खुदा शरीयत इस्लाम अगर तम जिंदगी तिमन चीज़न पे कर रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो इस्लाम वनान ये यम दुनिया नेर खुदा नी तमिस तथ यह मुख्तस तो मखसूस इमामन खतर यह मखसूस अवलिया खुदायन खतर यह सारनी अमा शर्त अमल किस शर्त अमल किस अगर अत मकतब शहादत समझित अत पे अमल करो यम दुनिया गो कतन आसो शहीद वनान यह मे अर्ज कोर्मुत रोज़ गदीर वनान खुदाया अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलना मिनल मुतमस्सिकीन खुदाया करान हम्दो सना कि थयित तमस्सुक करन वालन बेविलायत अली इब्न अबी तालिब तिम यमो चिर रटमज विलायत अमीर अल चूँकि गदीर रोज़ विलायत
लिजा अमि साथ अकिस मुआनक करान नालमोत करान मुबारक दिवान अमि दुहुक सच वनान खुदाया शुक्र करित अमि विलायत कि दायरे मज नेबर नन कि दायरस मज गो कि दायरस मज ना थी तिमो मज यमो विलायत रज कर्म थप रहबर शहीद रिजवानुल्लाह ताला अलैहि वनान दपान इंसानस पज यह कलिम ब्रोट वन पन्निस पानस कुन नजर दे च करखा हमुद किन च करख दुआ हमुद कर सु युस पज पट मुतमस्सिक आसि बिविलायत अमीरल पत फरमावान बिविलायत अमीरल मोमिनीन यानी मरकज चाने जिंदगी हुन आसन गछि अमीरल मोमिनीन च यह सोचान छुक च गसक ती सोचुन यह अमीरल मोमिनीन सोचान छु यह इबादत अमीरल मोमिनीन अलैहिस्सलाम करान छु च गसक ती कर युस जहन अमीरल मोमिनीन दुनियास आखिरतस कायनातस मुतलिक छु सद गछि च आसिन कौलन अमलन फिअलन च गछि मरकज आसुन अमीरल मोमिन अगर जिंदगी इस छे च वन अल्हम्दुलिल्लाह अगर न इस जिंदगी छे तेल मंग दुआ अल्लाहुम्मा जअलना मिनल मुत्तमस्सिक परवरदिगारा मे दि करार तिमन मंज यमो तमस्सुक कुर विलायत अमीरल मोमिन पत फरमावान अत ब्रोट कुन दपान चूंकि हदीस छु विलायत अमीरल मोमिनीनस मुतलिक विलायत अली इब्न अबी तालिब हिस्नी फमन दखल हिस्नी अमिन मिन अज़ाबी ब्या हदीस छु कलिमतो ला इलाहा इल्लल्लाह इस ला इलाहा इल्लल्लाह छु यह हसा छु अक क़िला खुदा वना यह मोन क़िल इस क़िलस मेनिस मज आव सह हसा रूद महफूज माने अजाब नश विलायत अमीरल मोमिनीनस तो फरमावान इथे कन पत रहबर फरमावान कि खूब यह हिसन तो यह देवार तो यह क़िल यथ सारी वमेदवार कि अस मानान विलायत अमीरल मोमिनीन तो गसो अत क़िलस मज दाखिल तथ शर्त यह कि अमलन कौलन फिअलन मरकज गस आसुन जिंदगी हुंद अमीरल मोमिनीन यम सात यह अमीरल मोमिनीन मरकज आसि च बनख ह्यू पैरो नहीं कि मिसल अमीरल मोमिन च बनख सही पैरोकार अमीरल मोमिनीन योत अमीरल मोमिनीन गस तोत गसक च तो कतअन अमीरल मोमिनीन छु जन्नतस मज अथ शक कहन खूब यपर अमीरल मोमिनीन यथ तबकस जन्नत किस अमीरल मोमिनीन छु यम तम सिंद पैरोकार आसन तिम ते गसन तुकनी मर शर्त क्या छु कि च गसक आसन मरकज बनइस अमीरल मोमिनीन अगर च यह छुक वन अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी जअलना मिनल मुत्तमस्सिकीन अगर न छुक दप अल्लाहुम्मा खुदाया मे थाव तिमन यमो यिस काम कर हकीकत यह वनान सोन मकतब हसा विलायत अइम्मे अतहार अलैहिमुस्सलाम कोशिश ती करन कि यथ यम अइम्म यम वत पकान यह मकतब यम वत पकनावान अस करुन युस यमन अंजाम इंशाअल्लाह सोन अंजाम ते सो यह वजह कि कह अगर वनान मन माता अला हुब्बे आल मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम माता शहीदा युस अखामूद पैगंबर तो तम सिंदन अहल बैतन हंदिस मोहब्बतस पे सह समूद शहीद चूंकि तम वथी इख्तियार सोय कर्म तम सज वथी सोय तम सिंद इमाम मोहम्मद आल मोहम्मद अलैहिस्सलाम सह तथ वत पे पकान यथ वत पे यम पकमित खूब यपर यम गछन तपर निन तमिस तो मुहिब आस शर्त कि दावा ग सही आसन बह मोहब्बत करान पैगंबरस सत मोहब्बत करान आल पैगंबरन सत मे ती करनी तम करान खो बह मर चूंकि मोन मौत हेक तम वगैर कह मोहम्मद और आल मोहम्मद सारी शहीद युस तिमन हुंद मोहब्बत करन वोल सह शहीद मगर मोहब्बत करन वोल यानी महबूबस तो मुहिबस गस पान वन निस्बत आसन नहीं कि महबूब आस कत तान तो मुहिब आस कत तान यम आसन अलग अलग यम गसन इकवट प्रत कुन चीज महबूब अगर कंस वुचुन सह गस मुहिबस वुचुन येल सह मुहिबस वुचि तमिस तरफिक यह महबूब क्युथ अगर तुथ खूब सह पक तथ वत यथ वत मज यम सारी
इंशाअल्लाह खुदावंद मुताल ते थैन असे तथि वति मज शामिल इंशाअल्लाह। अथ मकतबस यम ती यारी कर खुदायन दितुस इज्जत ते खुदायन दितुस एहतराम ते अजमत ते दिसनस प्रथ अख रात नमाज सुबहस आज सुबहस गो अख शख्स दफन यम उम्मतो इस अस वुच अस छुन अम ब्रहिम नफर वुचमित लिजा हेको न नकली कौल हेको कर फलान हसा ओस युथ फलान हसा ओस युथ फलान हसा ओस नकली कौल मगर ये नमाज सुबहस आज बारगाह इमाम रज़ा अलैहिस्सलातु वस्सलाम मज दफन करना आव ये शख्स अस वुचमुत अमिस शख्स मारिफत यह शख्स क्युथ ओस यह कथ मकतबस सत ओस यह सारे पता यह मकतब अहल बैत कित कन पकनोन अमिक तालीमात कित कन वातनोन कबल अज कि बेस वन पन पान कित कन कोरुन अम खतर तैयार अम खतर आमाद कि हकीकतन इत कन इमाम खुमैनी रिज़वानुल्लाह ताला अलैहि फरमावान यह मुजस्सम तालीमात अहल बैत में पुरन योत न कह बल्कि सोर पान बनो अख मुजस्सम तो यमन 17 वरियन बह उनवान रहबर या तमि ब्रोट बह उनवान अख सरबाज अख मुजाहिद अमि मकतबुक यस कोशिश तलाश करन तो यमन वक्त कन यजीदन खिलाफ इस्ताद रूद हेको वनित अमिस सु मिसदाक बने आय हुन कि खुदावंद मुताल हसा इमामन करार दिवान तिमन इमामन यम लुकन जन्नतस कुन निवान यम लुकन हिदायतस कुन निवान अम सज पूर जिंदगी रहबर शहीद वली अमरुल मुस्लिमीन इमाम सैयद अली हुसैनी खामनाई रिज़वानुल्लाह ताला अलैहि रिज़वानुल्लाह ताला अम सदिस रूहस पे सुजो बुलंद सलवात यस तलाश कर यस कोशिश कर तो तमन्ना तस करान कि इन शोहदान हंदन गरन मज गसान पत तिमन वन दपान तुह मुबारक तुहद शुर तुहद गर मज द्राव कह खुदा सद वत मज बकार आव शहीद गो रूदी यमन सनिकिस सफस मज मगर शोहदा तुलिक पतम सफ पे रूदी तमन्ना इंसान अमिस जनाब सं जिंदगी वुचान सोचान कि ना जुल्म अमिस पे अगर यह बिस्तरस पे मर जुल्म हकीकतन जुल्म यह गमिस ग शहादत कुन पे नसीब ग बह वन पन बहुत पे सोचान चूँकि मन मात आला हुब आल मोहम्मद अम सुद खुद मोहब्बत कमिस आल मोहम्मद यम मकतब पकनो यम दीन पकनो यम इत कन अमलन तालीमात रसूल अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमीर अल मोमिनीन अलैहिस्सलातु वस्सलाम इमाम हुसैन वातन खूब यह अगर बिस्तरस पे यम दुनिया गि कतन शहीद अत शक कहीं मगर शहादत चुस हक क्या इख्तियार सो जिंदगी कर्म यह गम दुनिया गसन शहाद तो यह शहादत सनिस जहनस मज यी हा न यी हा मगर खुदायन दिस बेहतरीन पे शहादत आज सारी वनान युथ बेहतरीन इंसान ओस न कहीं यम शहीद कोर तुथु बदतर इंसान तो कहीं बाद पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बेहतरीन इंसान अमीर अल मोमिनीन ओस न कहीं तो शकी तरीन इंसान इब्न मलजमस ओस न कहीं शकी तरीन इंसान कोर शहीद बेहतरीन इंसान सह गो बराबर तकरार बराबर गोस तकरार कि अजक दुनिया मज अजक ज़मानस मज शक्की तरीन निज़ाम तो बदबख्त तरीन इंसान तो शक्की तरीन इंसान युस बनो कातिल अकिस तमिस नफ्स ज़किया सुन यम सुंद वजूद खैर वगर कहीं हकीकतन खैर वगर कहीं इल्म लिहाज फिक्र लिहाज रहनुमाई लिहाज यह मुल्क रोटन अथस क्या अत यीत्या बहरान आई कित कन वातन अत पे कि यम गई आज वक्त किस यजीदस ब्रोट कन इस्ताद अब्द सालिह
عبد صالح مخلص بنٛدٕ خۄداے سُنٛد فقیٖر اِنسان کِہیٖنۍ نہٕ ییٚلہِ کہِ أکِس مُلکہٕ کٮ۪ن تمام چیٖزن پٮ۪ٹھ اوسُس اختیار تمام چیٖزن پٮ۪ٹھ اوس اختیار یعنی یہِ تہِ کینٛہہ اتھ مُلکس منٛز یہِ مُلک چھُ واریاہ أمیٖر واریاہ أمیٖر اتھ چھُ خۄداین بے پناہ دولت دِژمٕژ سُہ اوس سٲرٕے أمِس اتھس کٮ۪تھ ییٚمہِ ساتہٕ جلسہٕ آسان اوس پتہٕ ٲسۍ تتھ منٛز مہمان آسان اتھ منٛز ٲسۍ أمِس اتھ جلسس منٛز شُرۍ تہِ آسان تقریٖر أمۍ سُنٛد ٲسۍ بوزان کتھ باتھ اگر عموٗمی آسہِ ہا یا تیُتھ آسہِ ہا پتہٕ ٲسۍ شامن یا یِمن ٲس چاے دِنۍ یا اوسُکھ بتہٕ دیُن یِم پٔژھۍ اتہِ ٲسۍ مثلاً نفر 100 اوس 200 ٲسۍ یِمن چھُ سارنٕے افطار کرُن یا شامن چھُکھ کھیوٚن مگر اتھ منٛز چھُ حٲضر رہبر معظم انقلاب یہِ کھیٚیہِ یِمن سۭتۍ بتہٕ أمۍ سٕنٛدٮ۪ن شُرٮ۪ن اوس نہٕ اِجازت اتہِ بتہٕ کھٮ۪نس کینٛہہ سُہ ووٚن نہ تۄہہِ چھُو نہٕ تُہۍ گٔژھِو پنُن گرٕ کیازِ یہِ چھُ حکوٗمتُک یہِ چھُ تمیُک یہِ ہیٚکِو نہٕ تُہۍ چوٗنٛکہِ بہٕ چھُس أکِس پوسٹس پٮ۪ٹھ مےٚ چھُ حق تُہۍ چھُو نہٕ ییٚمیُک نہ چھُو تُہۍ کاربن نہ چھُو کینٛہہ نیٖرِو گٔژھِو گرِ کھیٚیِو ہو یُس أزیُک اَسہِ رہبر چھُ خۄدا تھٲیِن تِمن سلامت اکھ طٲلبہِ علم اَسے سۭتۍ اوس ایرانس منٛز سُہ تٔمۍ سُنٛد وَنُن چھُ کہِ مےٚ چھُ یہِ وٕچھمُت أکِس علمی اِدارس منٛز تہٕ مےٚ پرزٕنوو نہٕ یہِ کینٛہہ بہٕ زانہٕ ہن نہٕ کینٛہہ مےٚ ووٚن پنٕنۍ اُستادن ییٚلہِ یہِ تتہِ درٛاو مگر مےٚ یُس أمِس حالت وٕچھ البتہ یُس تٔمِس اُستاد اوس تٔمۍ کوٚر أمِس واریاہ احترام مےٚ دوٚپ آسہِ کانٛہہ حوضہ علمیُک کانٛہہ اُستادا مگر یۄس تٔمِس مےٚ حالت وٕچھ یِم تٔمِس مےٚ لِباس یہِ چھُ تٔمۍ سُنٛد وَنُن کہِ یہِ چھُ آز برونٛٹھ واریاہ ؤری کتھ بہٕ تہِ اوسُس اکھ طٲلبہِ علم یہِ چھُ سُہ وَنان مگر مےٚ اوس لِباس تٔمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ اصٕل یُس آزٕ ولی امر المسلمیٖن چھُ یُس فرزندِ ولی امر المسلمیٖن اوس ییٚمِس اتہِ سورُے کینٛہہ اوس حتاکہِ دفترس منٛز یہِ کینٛہہ اوس سُہ اوس أمسٕے اتھِ یُس آز اَسہِ رہبر چھُ مگر مےٚ ییٚلہِ أمِس یہِ لِباس وٕچھ روحٲنیتُک یہِ قبا وٕچھِم یا ابا وٕچھِم مےٚ کٔر پننِس پانس کُن تہِ نظر مےٚ چھُ أمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ ٹھیٖک مےٚ چھُ یُس مےٚ لِباس لٲگِتھ سُہ چھُ أمۍ سٕنٛدِ کھۄتہٕ واریاہ اصٕل پتہٕ ییٚلہِ سُہ درٛاو پتہٕ ووٚن مےٚ اُستادس دوٚپمس یِم کم ٲسۍ اُستادن ووٚن ژٕ زانان نہ بہٕ زانان نہٕ کینٛہہ میون تعارُف کوٚر تٔمۍ أمِس یہِ چھُ اَسہِ ییٚتہِ کٲم کران یہِ چھُ طٲلبہِ علم ہندوستانُک تٔمۍ کوٚر بڑٕ اصٕل مےٚ سۭتۍ تہٕ دوٚپُن مےٚ کوٚر نہٕ أمۍ سُنٛد تعارُف چھُ امہِ موٗجوٗب مےٚ دوٚپ ژٕ زانان بہٕ زانُن دوٚپمس یہِ گوٚو آگس فرزند سید مُجتبا خامن دوٚپُن بہٕ درٛاس یِتھٕے کٔنۍ تہٕ کیازِ أمۍ اوس ووٚنمُت أمِس ییٚمِس چھِ گٲڑۍ تۄہہِ چھُو اپٲری گژھُن یہِ ترٛایہِ ووٚنُس نہ بہٕ درٛاس بہٕ چھُس أمِس وۄنۍ زارٕ پارٕ کران نیبرٕ کَنۍ روٚٹُم سڑکہِ پٮ۪ٹھ تُہۍ کھٔسِو گاڑِ منٛز بہٕ ترٛاوو دوٚپُن نہ ژےٚ چھے کٲم پنٕنۍ ژٕ کر پنٕنۍ کٲم یہِ چھُنہٕ صحیح کینٛہہ ژٕ چھُکھ اَتہِ کٲم کران پران چھُکھا اَتہِ کٲم چھُکھا کران ژٕ کِتھ کٔنۍ ترٛاوکھ دوٚپُن پتہٕ ووٚنُن دوٚیمِس أکِس مجلِس منٛز اکھ جلسہٕ اکھ اوس تہٕ أسۍ ٲسۍ سیٖٹن پٮ۪ٹھ بِہِتھ تہرانسٕے منٛز چوٗنٛکہِ وۄنۍ اوسُم پرزناوان اوسُن یہِ آو یہِ روٗد کھڑا بہٕ ووٚتھُس مےٚ دوٚپ بہٕ ترٛاوٕ أمِس جاے أمۍ ہوو مےٚ اِشارٕ دوٚپُن ژھۄپہٕ کر بیٚہہ پتہٕ تھوٚد دِتم نہٕ وۄتھنہٕ کِہیٖنۍ یوٗتاہ بوٚڑ اِنسان تٔمِس اِنسان سُنٛد فرزنٛد یُس أکِس مُلکس پٮ۪ٹھ اوس نہ اکھ سۄ وتھ کہِ میون یتھ أسۍ وَنو نہ حقیٖقتن زندگی وقف کرٕنۍ سۄ وقف کٔرمٕژ اِسلام خٲطرٕ تہٕ مُسلمانن خٲطرٕ سُہ اوس یہِ رہبرے شہیٖد یہِ کتہِ اوس أمۍ روٚٹمُت سیدو شہداہس کہِ نہ دیٖنہٕ خٲطرٕ اگر پنُن پان پیٚیہِ قۄربان کرُن پنٕنۍ اولاد پیٚن قۄربان کرٕنۍ سُہ چھُ کرُن دیٖنس نِش چھُنہٕ رٹُن کینٛہہ دیٖن چھُنہٕ بناوُن ژوٚٹ کھٮ۪نُک اَسہِ چھِ ییٚتہِ راشن کارڈ آسان ہو ییٚتہِ چھِ کیٹگریٖز چھا اے پی ایل بی پی ایل یِمے چھِنہ یِتھٕے کٔنۍ چھُ ایرانس منٛز تَتہِ چھِ کوپُن آسان تِم چھِ تتھ وَنان کوپُن تِمن چھُ یِتھٕے کٔنۍ مِلان تہٕ یہِ خوب یِم پوٹی لاینہِ پٮ۪ٹھ آسان یا تمہِ بۄن آسان یا تتھ حقدار تمہِ حسابہٕ چھُ تِمن سُہ کوپُن مِلان سون رہبر یُس اوس سُہ اوس کھٮ۪وان کوپُن بتہٕ سُہ اوس چندِ بتہٕ کھٮ۪وان تٔمِس ٲس نہٕ ییٖژ ہٮ۪کتھ کینٛہہ یہِ ووٚن پٔتمہِ لٹہِ أکۍ سُہ اوس مدا یعنی ذٲکِر اکھ تٔمۍ ووٚن دوٚپُن بہٕ گوس یِتھٕے کٔنۍ رہبر سٕنٛدِس اتھ منٛز اوسس بُلومُت مجلِس منٛز مےٚ پٔر مجلِس تہٕ بہٕ درٛاس تہٕ اتہِ آو خٲدِم رہبر سُنٛد تہٕ أمۍ دیُت
ہدیہِ اَتھ لِفافَس منٛز مےٚ روٚٹ نہٕ کینٛہہ مےٚ دوٚپُکھ نہ مےٚ چھُنہٕ یہِ ضوٚرَتھ کینٛہہ مےٚ چھُ کٲفی مےٚ دیُت خۄدایَن توفیٖق ییٚمِس جِنابَس برونٛٹھ کَنہِ کلام پَرنُک یوٗتاہ چھُ میٛانہِ خٲطرٕ کٲفی دوٚپَس نہ آنٛگَن کوٚر اِصرار یہِ رَٹُن تہٕ دوٚپنَکھ ٹھیٖک مےٚ دِیِو تُہۍ لِفافَے یوت یہِ اَتھ منٛز چھُ سُہ گوٚو تۄہہِ واپَس حالا منٛزٕ درٛاو یہِ دوٚپنَکھ کھوٚب وۄنۍ دوٚپہَس نہ یہِ أسۍ ہٮ۪کو نہٕ یہِ کٔرِتھ کینٛہہ چوٗنٛکہِ آنٛگَن چھُ دیُتمُت أسۍ ہٮ۪کو نہٕ کٔرِتھ آنٛگَس گٔے دوٚپنَکھ کھوٚب دٔپِوُس فَلٲنِس دیُن یہِ تیٚلہِ تہٕ یہِ درٛاو یہِ گوٚو تٔمِس سُہ اوس تَتہِ حِساب کِتاب دفترَس وٕچھان تہٕ أمۍ ووٚن تٔمِس دوٚپنَس جِناب یہِ چھُ بہٕ اوسُس ییٚتہِ آمُت یہِ کَرنہِ مرثی پَرنہِ یہِ دیُت مےٚ ہدیہِ آنٛگَن مگر مےٚ چھُنہٕ یہِ رَٹُن کینٛہہ وۄنۍ کوٚرُکھ اِصرار بہٕ رَٹہٕ لِفاف ژھوٚرُے لِفاف یہِ تھاو بہٕ توٚبرُک پانَس سۭتۍ یہِ اَتھ منٛز پونٛسہٕ چھُ سُہ دِیِو واپَس ییٚمِس دیُتُن تٔمۍ ووٚد دوٚپنَس ژٕ کیٛازِ چھُکھ وَدان نہ ژےٚ چھے پَتہ ٲدۍ ہیوٚت مےٚ أمۍ قرض یہِ پونٛسہٕ ٲدۍ ہیوٚت 20,000 تِمَن زیادٕ ٲسۍ نہٕ تِم ٲدۍ ہیوٚت مےٚ أمۍ قرض أمِس اوس نہٕ پونٛسہٕ کِہیٖنۍ دوٚپنَن مےٚ دِ ژٕ یِم 20,000 تِمَن قرض چوٗنٛکہِ مےٚ چھُ ذٲکِر اوٚنمُت شامَن یہِ پَرِ تہٕ مےٚ چھُنہٕ پونٛسہٕ چَندَس کِہیٖنۍ بہٕ دِمہٕ أمِس ژٕ دِ مےٚ قرض پَتہٕ یہِ چھُ ییٚمِس اَتہِ گیس چھُ ییٚمِس اَتہِ تیٖل چھُ ییٚمِس اَتہِ طوٗفان مُلک چھُ ییٚمِس مُتعلِق تمامو ووٚن اِمام حُسینَس مُتعلِق علیہ الصلاتُ وَسلامَس مُتعلِق کوٚر یزیٖدَن پرٛوپَگیشَن کہِ تۄہہِ گژھیو نہٕ ہمدردی أمِس سۭتۍ گژھٕنۍ کینٛہہ یہِ گژھِ مظلوٗم یہِ گژھِ ہُہ أمِس تۄہہِ گژھیو نہٕ کیٛازِ یہِ چھُنہٕ تُہٕنٛدِس دیٖنسٕے منٛز یہِ چھُ درٛامُت دیٖنہٕ منٛز أمۍ کوٚر سٲنِس کاروانَس لوٗٹھ أمۍ کوٚر یہِ اَصٕل پرٛوپَگیشَن کٔر اَڑٮ۪ن دُکھیو تہِ نہٕ دِل کِہیٖنۍ دوٚپُکھ نوزُ بِاللہ اَکھ بٲغی اوس درٛامُت یہِ گوٚو اُمَتِ مُسلِمَس منٛز روٗد اِتِحاد برقرار قتلہِ سیدو شوہدَس یِہٕے تبلیٖغات کوٚرُکھ أمِس جِنابَس یِتھَے کٔنۍ أمِس چھُ لنڈنَس منٛز یہِ پرٛاپَرٹی أمِس چھِ ایٖرانَس منٛز پرٛاپَرٹی أمِس چھِ بٔنٛگلہٕ أمِس چھِ کیٛاہ تام أمِس چھُ ہُہ أمِس چھُ یی تہٕ ییٚلہِ جنٛگ لوٚگ یہِ چھُنہٕ ییٚتہِ کِہیٖنۍ یہِ چھُ روٗسَس منٛز تَتہِ چھِ أمِس پَنٕنۍ بٔنٛگلہٕ وٕنٛگلہٕ أمِس چھُ یہِ چھُ بوٚڑ حتاکہِ یِمَن فارسی تَگان آسہِ یِم کِلپٕس ٲسۍزیو وٕچھان تِم نہ یِم تِم اَفراد یِم اَمہِ اِنقلاب نِش واریاہ دوٗر ٲسۍ اَکھ زَنان چھِ وَنان ییٚمہِ دۄہ یہِ شہیٖد گوٚو تَمہِ دۄہ کالہٕ تانۍ بہٕ ٲسٕس أمِس سۭتۍ تیٖژ نفرت کَران تیٖژاہ نفرت کَران کہِ اگر ٹی وی یَس پٮ۪ٹھ یی ہا بہٕ ٲسٕس چَنَل بَدلاوان کَتھ دِمہٕ ہا نہٕ بہٕ أمۍ سٕنٛز کَرنہٕ کٲنٛسہِ بہٕ ٲسٕس سَمجھان کہِ سانہِ بدبختی ہُنٛد ذِمہٕ وار چھُ یِہوٚے بہٕ اوسُس نہٕ دِوان یہِ کَتھ کَرنہٕ کینٛہہ اَما ییٚمہِ دۄہ یہِ شہیٖد گوٚو مےٚ ہسا وٕچھ خابَس منٛز وٕچھُم یِہوٚے وٕچھُم خابَس منٛز ییٚلہِ یہِ برونٛٹھ کُن آو مےٚ گٔے سۄ أمِس سۭتۍ نہ سۄ مےٚ ووٚن أمِس واریاہ چیٖز ؤنۍمَس ژےٚ کٔرِتھ أسۍ خراب ژےٚ ژھٕنُتھ قوم خراب کٔرِتھ ژےٚ کوٚرُتھ اَسہِ مُلک خراب أسۍ آسو خبر کوٚت وٲتۍمٕتۍ اَسہِ چھِ ییٖژاہ اِستعداد أسۍ چھِ ییٖتیٛاہ قٲبِل مگر چانہِ وجہ سۭتۍ چھِ أسۍ وٕنۍکٮ۪س سٮ۪نٛکشَنَن منٛز درٛوجَر چھُ ہُہ چھُ بدبختی کٔرٕتھ ژےٚ تہٕ أمۍ دوٚپُن یَپٲرۍ ترٛاو نظر یَپٲرۍ مےٚ وُچھ ہوٚپ تٔمۍ کیٛاہ وُچھ تَمہِ پَتہٕ دیُتنَم قۄران تَتھ لیکھُن کیٛاہ تام ہو تہٕ یہِ دیُتنَم دوٚپُن یہِ گٔے میٛانہِ طرفہٕ صُبحن وٲژ سۄ اَتھ جایہِ ییٚتہِ یہِ شہیٖد گوٚمُت اوس وٕنہِ چھِ سۄ وَدان سۄ چھِ یُتُے یوت دَپان بہٕ کُس جواب دِمہٕ أمِس مےٚ پَرزٕنوو یہِ مگر کَر یہِ نیٖرِتھ یِم أمِس سۭتۍ حقیٖقتاً نفرت ٲسۍ کَران تِہنٛدٮ۪ن گَرَن منٛز آسان بہٕ وَنہٕ تۄہہِ مےٚ چھِ واریاہ گَرٕ وٕچھمٕتۍ تَتہِ اگر أسۍ اِنقلاب وَنہو تِمَن اوس شرارت کھسان اگر أسۍ آیتُ اللہ خامنایی وَنہو تِمَن اوس بَڑٕ شرارت کھسان وَنان یِم سُہ نامہٕ ہیٚیِو تہِ تِم ٲسۍ واریاہ بُرٕ لفظ تِموٕے منٛز تِم یِم آز سڑکَن پٮ۪ٹھ وَدان چھِ تِم چھِ دَپان اَسہِ کیٛاہ گوٚو تِم چھِ فریاد آسان دِوان کہِ ژٕ چھُکھ سون مول بخشِکہٕ پَگاہ ییٚلہِ أسۍ قیامَتَس منٛز ژےٚ سۭتۍ سَمکھو ژےٚ آسی اَتھ بخشُن حتاکہِ اَکھ زَنان ٲس فریاد دِوان تُہۍ وٕچھِو اَسہِ کیٛاہ گوٚو یہِ اوس وَنان حالانکہِ چھُ کلام أمۍ سُنٛد دوٚپنَکھ تُہۍ چھُو مےٚ وٕچھان پَتہٕ چھُو مےٚ پَسنٛد کَران ٹی وی یَس پٮ۪ٹھ وٕچھو کُنہِ جایہِ وٕچھو میٛانہِ کَتھٕ بوٗزِو تَمہِ سۭتۍ چھُو تۄہہِ میون محبت بہٕ چھُسو نہٕ تۄہہِ وٕچھٲنی مےٚ چھُ تُہُنٛد سارنٕے ہُنٛد محبت مےٚ چھُ تُہُنٛد وَژھِ وٲنٛجہِ محبت تۄہہِ سارنٕے ہُنٛد آز توٚر تِمَن فِکرِ کیٛاہ گوٚو یہِ عزت کٔمۍ دیُت تٔمِس یہِ مقام کٔمۍ دیُت تٔمِس أمۍ شہادت کٔمۍ دِتِس مکتبَس پٮ۪ٹھ پَکنَس یہِ ۂٹ نہٕ
कुल्लियतन अम सन्स किताब पढ़ियो तुम अम सुंद तफक्कुर वुचो तुम तो अम सन्स रहबरियत वुचो अख आंच आसनी तथ डोलमुत यम अमिस उसूल पन यह तुथ अख फर्द तुथ अख शख्सियत अख यह खुदायन खल्कई कोरमुत रहबरियत खतर अमिस सोच तिथी अमिस पोर्मुत तिथे कन अमिस सुंद इस्लाम समझनुक तनाजुर ती तो यह तथ वत पे ये पे सईदो अमे प्रथ सात वन खुदाया चाने वत मज गस शहादत नसीब गसन खुदायन कर शहादत नसीब अकिस अजीम आज ये जनाज द्राव दुनिया गो हैरान दुनिया गो हैरान यम मुख्तलिफ मुल्कों पे आमत तिम वनान यह तम सुंद जनाज यमिस वनान अमिस लुक पसंद करान इसराइलन कोर अमरीका तैयार अम खतर कि करो जंग ईरानस पे दोपस लुक यम सारी मुतनफिर अमि निज़ाम नश अम के रहबरस नश युथु जंग करो यम नेरन यम वालन रहबरस यम मारन तमिस यम करन ये करोरन मज लुक द्राय तिम वन सवाल पृछान यह तम सुंद जनाज यमिस तुम दुनिया मज वो अमिस लुक पन नफरत कर नम कम यमन स्वाद हद दोह गई सड़कन पे बिहित कतन अगर नफरत आसनस कर आसन गरन मज बिहित यम रात यीतिस काल सह कब्र सोवुक तिथ कन वदान शायद आसा अड़न यह ख्याल कि यम द आयतुल्लाह खामना यम दुनिया गसे अमिस खबर जनाज त करना कि न यह अड़न ख्याल मगर सोरे कह अम सो फॉरेन सेक्रेटरी अमेरिका लेडीज दशवियों वोन दोपुक रेत वादन प्लान बनावान मिडल ईस्ट एक वोन नो मिडल ईस्ट बनावन कंडोलिजा राइस तम वो नो मिडल ईस्ट बनावन तमिक तमाम प्लान पे दोपक तुम फेल क्या गसान दोपक तमाम थिंक टैंक बहनावान प्लान बनावान ब्लू प्रिंट बनावान वह एग्जीक्यूट कर यह नफर तेहरान खसान अख जुमा पान अकिस घंटस मन सरसी आब फिरान हेकान अम पत कहें कर यह सो यम मे पान अम सुंद कलाम बोजमुत कि बह गस इत्तेहाद च वत मज मरन क्या आरजू अम सुंद कि यह उम्मत मुस्लिमा गस वातन अंतुमुल आलाउन यह गस वारिया थोद वतन न कि ईरान ना उम्मत मुस्लिमा पूरा मुसलमान अजीज आसन बड़ आसन प्रथ कुन लिहाज ब्रोट आसन तमिक मिसाल दिजन अगर तुम पज पे मकतबे पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लमस पे पकियो इत कन ईरान बा इज्जत बनो इत कन बनो तुम सारी जिल्लत अगर तुम कबूल करो तह दिनो न कहें दिनो ये हैहात मिन जिल्ला मिसली ला युबायु मिसला यम कतिक यम सारी फरमाइशात यम सारी नुस्ख यम सारी उसूल आज मकतबे सैयदो इन हो आज दुनिया मज तशय्युस पे अगर अमल करो हेको सो अख निज़ाम कायम करित युस निज़ाम पेश खम आसे तमि इनकलाबुक युस फर्जंद इमाम हुसैन बरपा इन हो दीनस पे अगर अमल करो हेको अख मुआशर साजी करित अख मुल्क बनयित या तमाम यजीद ब्रोट कन तो झुकन यह तम हयित पन्न 36 वरियन हंदिस इमामतस तो रहबरी मज अम अजीम इंसान हो यम किताबन मज लिखित काल अल्लाह काल रसूलुल्लाह काल सादिक काल हुसैन अलैहिस्सलाम यह मील तो कंस राइटर सज कहानी यह हकीकत तुम अमलयू तुम वो दुश्मन तो खत्म तुम कित कन गो सरफराज यम सात रहबर शहीद गई दुश्मनों दोप जून वक वोत वार वार 10 दह गई 20 दह गई 30 दह गई यम पाने पानस मलामत करान क्या मोर यह अगर जिंदे आसा थोमुत शायद सानि खतर यह बेहतर बराबर सैयदुल शुहदा
यम साथ शहीद आव कर यजीदन सोच पना गलत गो यजीदस ब्रोट कन वोनुक ये तमिस बासो वदनन ओन तूफान दोपन लानत कर मरजान सन्दस गोबरस मे वन तमिस हुसैन मार हुकुम यजीद सुन हुकुम नाम उस तारीखस मज दर्ज या हेक बैत या तुलुक सर गवर्नरस मदीन किस इब्न सादस इब्न ज़ियादस सारे लिखुन मगर यम सात बासोस ना जिंद बेहतर क्या खून ये पे यह पत रंग अनान तमिस होवुक पन्नसी तथ दरबारस मज कि यह सोचान ओसुक तह गो न कह तम त सोच काश जिंदे आम थोमुत नमो त सोच काश जिंदे आसा थोमुत अगर न मारहोन ईरान गसा न यकजा कहें यह खून प्यो पत्थर मगर अम ओन सह इनकलाब यम मुखालिफ तम त आय यम पन तम त आय बेपर्द तम त आय पर्ददार तम त आय यम रात तान इनकलाबस खिलाफ तम त अति यमो रात तान यह दस्तार वालन तेहरानस मज दस्तार वोल तम नख तम माफी हावान तम अमिस रहबरस माफी इन होव आज दुनियास मज रहबर क्युथ गछ आसन तो रहबरियत क्या गछ आसन यानी तमाम यम त दुनियास मज रहबर तिमन क्युथ दरस कि वन खुदा कर दर्जात अली आग सबस सह फरमान इमाम हुसैन वुलुक सोतर बराबर वुलुक ईरान तथे बराबर मुहासर कोर तमाम चीज कर इमाम हुसैन इमाम तम कड़ तम हिसार मज नबर जमानो मकान नबर कड़न 18,000 वोलमुत होर वनान शाह खालनच वत कर बंद इमामन कर तिस इमामत हम 18,000 सह मुहासर रू तती इमाम वो तारीखस मज इमाम सद मकतब शागिर्दन कोर यी सर्कल रू तती सह कोर रू तती सह मुहासर रू तती मगर कौम वोत तोत पे कि आज तिम यम अत मुहासरस मज शामिल आज तिम वक्त किस यजीदस लानत करान कि लगित मुसीबत तन पे सत कार कोर्मुत खबर कोत वतमित वुच लुक कित शरीफ कित इंटेलिजेंट कित बाइस्तेदाद चे दोपुत साम्यान खतर मो करू इन सत कार क्या चे जाना शैतान छुक शैतान बराबर हू बहू वन अस पे मे कोर वारिया लटि अर्ज आज गो जिंद तशय्युं यथ सो रिवायत छना कि पैगंबर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यम सलमानस कुन रज़वानुल्लाह ताला कुन नजर कर फरमोन यह तो अम सुन कौम अगर आसमानस पे इल्म आसि यम अनन सो इल्म तो हकीकतन तशय्यु आज सर बुलंद इस गो सह कोर यमुई अमिस अजीम इंसान सज रहबरी में रहबर ये कौम फलान यह सह रहबर ये अमिस कॉलेज लड़कन सोरन सलस आसान या यह यूनिवर्सिटियन मज गसान या यूनिवर्सिटी हंद शागिर्द यस बिल्कुल बेबाक वनान दपान वनु क्या वन नफर वतान तो दपान सान रहबर अगर ऐ पे इश्काल करो चाने रहबरियतस पे सवाल करो बिल्कुल बिस्मिल्लाह तुम करो वुस ये चीज़स में जवाब आस तथ दिमो जवाब मुमकिन तुज कह चीज़ असल तोकुन आस सोन यह रहबर यह सुप्रीम तमाम यह शुरन वनान पन्न शुरन नहीं कि बड़न शुरन तनान तुम करो पान वोनक दपनक यूनिवर्सिटियन मज थो चेयर आजाद रोज यस निज़ाम इस्लामियस पे इश्काल कर यतनस कम खामी तम कर हाय ताकि शेरो यमन यह फजा दिचन यह इस्तेदाद वस थोद यमे बने न्यूक्लियर साइंटिस्ट यमे बने मुफक्किर यमो बनो मिसाइल टेक्नोलॉजी यमे रूद आज इजराइलस तो अमरीकास खिलाफ क्या मोल यमिस यल त्रमिस शेरन अगर गलत वनो वनान यह गलत इत वन कि इत वनु इत सोचुन कि इत सोचो यम खुद बेहतर यह मगर चोट कोरनक बंद तुम करो इश्काल
अगर दीनी लिहाज वो यह वली अमरुल मुस्लिमीन, यह कायद, यह मरजे तकलीद। अगर अमिस सवाल करो मुमकिन कुछ साल सान तकलीद पे तीर वन ना तुम करो आराम सान। ये अमीर अल मोमिनीन बिहित कह मासूम बिहित कह ये इंसान बिहित गैर मासूम यमिस इल्म फहम शऊर सारे खुद ज्यादा मगर मासूम कह मुमकिन तुह तिस तजवीज़ यस सान जहनन मज आमच कहें। यह कौम त्रोन इत यल तो अमिच फिक्र त्रवन इत यल यमन मीज तीचा बुलंदी कि वनकस वारियाहन चीजन मज अमि मुहासर बावजूद यम दुनिया के 4-5 मुल्कन मज इल्मी लिहाज फिक्र लिहाज IQ लिहाज सो रहबरियत अमिस जनाब। अगर कौमन इथी रहबर बनन तिम कौम वारिया बुलंद यतनस तह प्रथ कह चीज वनस आज़ादी आसि यत आजकल वनान आज़ादी बयान आज़ादी फिक्र तुम हसा हेक्यो फिक्र कर डेमोक्रेसी यथ मज खसूसियात यथ निज़ामस तिम यह कि सल्तनतस मज हसा डिक्टेटरशिप मज हसा डिक्टेटरस बासान कि यम हसा मे खिलाफ वन सह चांटन बंद कर। आयतुल्ला खामनाई रिजवानुल्लाह ताला अमिस लगो वेस्टर्न मीडिया तो वेस्टर्न निज़ामो यह लकब यह हसा डिक्टेटर। यह पन्न शुरन वन इंतकाद करू नकद करू मे अगर यह डिक्टेटर वन यह बह वन ती गि तुज जरूरत कत कर वन त्रावान यल तिमन बे यूनिवर्सिटी त्रावान यल सान दुनिया मज बड़ डेमोक्रेसी हिंदुस्तान तूतः बोड़ यानी डेमोक्रेसी यीजा बड़ दुनिया मज कहीं मगर सान यूनिवर्सिटियन मज हेकन कुछ जाए सियासी बहस करती इज्तिमाई बहस करती सान यूनिवर्सिटियन मज हेको पन्न हुकूमतन नकद करती सनिस सदरस सनिस प्राइम मिनिस्टर सनिस चीफ मिनिस्टर सान मिनिस्टरन हेकन सन लड़के सन प्रोफेसर यम आलिम पोलिटिकल साइंस सोशियोलॉजी हंद तिम हेकन क्लासस मज कथ कर अगर कर सस्पेंशन आर्डर तुम आसान सर्व गोमुत यह डेमोक्रेसी। सान स्कूलन मज थया किताब बैन ऑफिशियल ऑर्डर किताब बैन स्कूलस मज ये किताब बैन गसन स्टूडेंटन ये दपान सिलेक्टिव किताब पढ़ो यमिस स्टूडेंट्स नश क्या करो तुम तवक्का कि यह वन पगह मुफक्किर यह हेकि निज़ामन नकद करित यह हेक वनित कि ना युस निज़ाम यथ मुल्कस मज यह हुम मुल्क के निज़ाम खत बेहतर अमिस थमुत कन पट लगित चे वनवो ती कर चे वनवो पर्न ती पर्न यह किताब छे मे मिजाजस मुवाफिक कहें यह किताब मे बसान ना यह सनिस निज़ामस ठीक कह लिजा इन किताब व अगर न वो सस्पेंशन ऑर्डर टर्मिनेशन ऑर्डर पे बोर्ड डेमोक्रेसी हसा आज़ादी दिवान रहबरियत ये फसिद गि सोर फसिद ग सान स्कूलन ये टीचर तो सान स्कूलन ऑफिशियल ऑर्डर 50 किताबन लिस्ट तम मज कह किताब ये मुसलमानों लिखम कह किताब कम कैसा किताब कशरो लिखम बाकी इंडियन ऑथरो लिखम यथ डेमोक्रेटिक मुल्कस मज तो यथ कशीर मज यथ 2019 पे वोनुक मे कोर बारहा अर्ज बे वन यथ 2019 पे वोनुक तुम हसो जुल्मस मज तुम हसो पथ खोर तुम हसा अनु वो मेन स्ट्रीम मज वन आयु तुम हिंदुस्तान किस अत तरक्की याफ्त प्रोसेस तुम आयु वन तथ मज नतीज गो यह कि काल बहान सुबह ब्या बहान काल 2 किताब बैन सुबह यह पर्न यह पर्न हु पर्न यह पर्न अमुक मतलब गो आयंद तुहद आयंदुक तफक्कुर तुहद आयंद सोच तुहद सह बन तिस वनान दिमो तुम तुज सोच बह उबार कहें कुछ डेमोक्रेसी गई यह कुछ एजुकेशन सिस्टम गो बहुत फख्र कर निज़ाम विलायत फ़क़ीह क्या निज़ाम विलायत फ़क़ीह हेड वली फ़क़ीह सह मेस स्टूडेंटस अकिस वन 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 क्या जहनस में बह बोज बे पॉइंट आउट कर पे दिवान जवाब ये जवाब दिन पे वन यमन पन्न उस्तादन यम माहिर तिमन वन नमन दियो जवाब तिहंदिस सवाल अहमियत दिवान यम सात अकिस जवानस सवाल करनस अहमियत दी सह ब्रोट कुन पकान सह पे सजेशंस दिवान सह तजवीज़ दिवान सह पान काम कर यम सात चंटिस थोप दित मकलो ना कह ति बुक यस कश्मीर हिंदिस माजियस पे लिखित खसूसन नमत पे योकुन यह कर बैन क्या कर बैन तम मतलब वो पर्न न लुक
تَمہِ وَلہٕ مسا ما کٔرِو تُہۍ بین ما چھُنہٕ سکوٗلن منٛز یِم بُک تھاونہِ پَتہٕ گژھن یِم کِتابٕے ختم. تُہۍ پَرنٲیوُکھ. مےٚ کوٚر پٔتمہِ لَٹہِ تہِ اَکہِ دۄہ یہِ عرض ییٚمہِ دۄہ یہِ بین لوگ. مےٚ ووٚن تَمہِ دۄہ تہِ تُہۍ پَرنٲیوُکھ یِم تِتھ کٔنۍ یِم کَرن نقد پانَے یِمن کِتابن. تُہۍ ہٲیِو یِمن یہِ تۄہہِ ووٚنوُ تہِ چھُ پوٚز. أسۍ ٲسۍ 2019 برونٛٹھ پَتھ 29 پَتہٕ آیہِ أسۍ برونٛٹھ. تُہۍ ہٲیِو یِمن یِم لیکھن نوٹ یِمن پانَے. دوٚپمَکھ تۄہہِ اوسوُ غلط خیال. تُہۍ کٔرِو یِمن بین کِتابہٕ. تَمیُک مطلب گوٚو یِم پَرنٕے. تَمیُک مطلب گوٚو یہِ تُہۍ کران چھِو تی چھُ اَسہِ صحیح کَرُن. یہِ کۄس ڈیموکریسی گٔے؟ 2019 پٮ۪ٹھ چھنہٕ کٔشیٖر بَنیمٕژ کینٛہہ. کٔشیٖر ہِنٛز تاریٖخ چھنہٕ 2019 پٮ۪ٹھ کینٛہہ. کٔشیٖر ہِنٛز تاریٖخ چھِ ہِندُستان کہِ تاریٖخ منٛز اکھ اِمتیاز تھاوان. ہِندُستانٕچ تاریٖخ چھنہٕ تیٖژاہ رِٹٕن پرٲنۍ ییٖژاہ کٔشیٖر ہِنٛز تاریٖخ چھِ. یہِ چھُ اکھ اِمتیاز کٔشیٖر ہِنٛدِس تاریٖخس. کٲشِر رِٹٕن تاریٖخ چھِ 5000 ؤری پرٲنۍ رِٹٕن لیکھِتھ. تُہۍ ہیٚکِو باضی ہِندُستان تَتہِ آسہِ نہٕ تَتہِ آسہِ رِٹٕن لیکھِتھ آسہِ اَمہِ پَتہٕ. کٲشِر مُورِخن چھِ لیچھمٕژ کِتاب یَتھ منٛز سُہ ذِکِر کران چھُ کٔشیٖر ہُنٛد تہٕ نٮ۪صٕف ہِندُستانُک. سُہ چھُ وٕنکیٚس اَسہِ مواد 5000 ؤرین ہُنٛد. تُہۍ چھِو تٔتھۍ قومَس وَنان کہِ نہ یہِ کِتاب پٔرِو یہِ کِتاب مہ پٔرِو. بِلکُل یہِ چھُ ظُلُم یَتھ قومَس. یِمن قومن تُہۍ وَنان چھِو أسۍ چھِ وِشوٕ گُروٗ بَنو أسۍ کَرو کیٛاہ تام أسۍ کَرو کیٛاہ تام تَتہِ چھُ سٲرٕے آزٲدی. تِم چھِ تِتہِ پَران یِم تِہنٛدِس مذہبَس منٛز آمُت پَرُن چھُے. آزٲدی اگر تُہۍ اَتھ معناہَس منٛز وَنان چھِو تۄہہِ چھُو ترٛاوُن یَلہٕ نہ کہِ بنٛد چھُ کَرُن. تُہۍ چھِو پرٛٮ۪تھ کانٛہہ چیٖز یَژھان کٲشُر گژھِ تُہنٛدے ٲنکہٕ وٕچھُن. اَسہِ چھِ وٕنکیٚس ییٚتہِ چلان یاترا. یِم تہِ ییٚتہِ بُزرگ سے بُزرگ تریٖن اِنسان تہِ یَتھ مجلِس منٛز آسہِ تٔمِس تہِ آسہِ ذہنَس منٛز یاترا ٲس سانہِ وِزِ. یہِ یاترا چھُ گۄڈٕ 150 ؤری چھُ سا گوٚمُت 200 ؤری چھُ سا گٔمٕتۍ یَتھ اندازَس منٛز پَکان. کٲشِر مُسلمان پنڈِت سِکھ یِم تہِ یِم ٲسۍ میزبان یِمن یاترِین. یِم ٲسۍ اورٕ یِوان یِم ٲسۍ گژھان اَتھ گُفاے نِش اَتہِ ٲسۍ پَنٕنۍ مذہبی رسوٗمات یِوان ٲسۍ تہٕ نیران ٲسۍ. تِمن دۄہن تہِ 1899 پٮ۪ٹھٕ تا 2019 تانۍ تہِ تِمن حالاتن منٛز تہِ ٲسۍ یاتری یِوان اَصٕل پٲٹھۍ درشن کران نیران. تِمن ٲسۍ نکھن پٮ۪ٹھ مُسلمان کھالان. گُرۍ ٲسۍ مُسلمانن ہِنٛدۍ ڈھابہٕ ٲسۍ مُسلمانن ہِنٛدۍ ہوٹل ٲسۍ مُسلمانن ہِنٛدۍ کھٮ۪ن چٮ۪ن ٲسۍ مُسلمان دِوان. بیٚیہِ اوس امیُک بوڑ پنٕنۍ چیٖز تہِ تھاوان. مُسلمان روٗدۍ نہٕ اَتھ پتھ زٕہٕنۍ. 1919 پٮ۪ٹھٕ ییٚمہِ ساتہٕ تحریٖکُک سِلسِلہٕ ییٚتہِ اوس تَمہِ ساتہٕ تہِ روٗدۍ نہٕ مُسلمان پتھ کِہینۍ. کٲنٛسہِ ووٚن نہٕ یاتری مہٕ یِن. ییٚمِس توٚگ کٲنٛسہِ وَتھ ہاوٕنۍ تٔمۍ ہوو تٔمِس وَتھ. ییٚمِس توٚگ سُہ گۄپھاے تانۍ واتناوُن تٔمِس واتنو. کٲشُر چھُ ہمیشہٕ روٗدمُت میزبان. تہٕ یِم یاتری یور یِوان ٲسۍ یِم ٲسۍ تَتہِ وَنان پنٕنٮ۪ن یِمن دَپان ٲسۍ ہے أسۍ چھِ تَتہِ کٲشِر چھِ اَسہِ سۭتۍ بَڑٕ اَصٕل پٲٹھۍ پیش یِوان. آز چھُ یِتھ کٔنۍ یِوان ہاونہٕ کہِ اگر نہٕ پیرامِلٹری فورس آسہِ اگر نہٕ آرمٕڈ فورس آسہِ یعنی یہِ چھُ یِوان یاترین ذہنس منٛز تراونہٕ کہِ تۄہہِ دِنو نہٕ یور یِنہٕ کِہینۍ. کیازِ ییٚمہِ روٗٹہٕ یاتری پَکان چھِ لِنک روڈ چھِ کٕلوز گژھان کوچن چھِ یِوان تار دِنہٕ پُلیٖس پیرامِلٹری فورس چھُ یِوان گانہٕ ہٮ۪تھ تھاونہٕ تِمن چھُ بُتھ یِوان تھاونہٕ ہوکُن. تمام مِلٹری تمام پُلیٖس چھُ آسان کھڑا. پیدل چھِنہٕ دِوان پَکنہٕ مٔریٖزَس چھِنہٕ دِوان پَکنہٕ. یُس وۄنۍ پَکان آسہِ اَمہِ وَتہِ تٔمِس چھِ أکسٕے جایہِ رُکاوان. یِم اورٕ یِم یِوان چھِ تِم ییٚلہِ تِم چھِنہٕ آمٕتۍ یور کینٛہہ تِم آیہِ آز. تِم ییٚلہِ یہِ وٕچھان چھِ تِمن چھِ پنٕنِس ذہنس منٛز گۄڈٕنیتھٕے یِوان اگر نہٕ یِم آسہٕ ہن اَسہِ دِہن نہٕ یور یِنۍ کینٛہہ. ییٚتہِ چھِ حالت واریاہ خراب. 2019 پٮ۪ٹھ ووتوٕ تۄہہِ ڈنڈورٕ دِوان سٲرسٕے. حالات ٲسۍ خراب 2019 برونٛٹھ اَسہِ کٔرۍ حالات ٹھیٖک. ساوُتھ کشمیٖرٕکۍ یپٲرۍ یِم چھِ وَنان اَسہِ چھُ پیٚوان 2-2 گٲنٛٹن پیارُن. صبحٲے چھِ یاترین ہِنٛز خالی گاڑِ یِوان واپس تَمہِ ساتہٕ تہِ چھُ بنٛد. سِکیورٹی چھِ ضروٗری تَتھ کَرِ نہٕ کٕہٕنۍ اِنکار. یِم یاتری چھِ یِم چھِ پٔژھۍ یِمن چھِ سِکیورٹی آسان شرپسنٛد عناصر تِم تہِ یِم یژھان آسان یہِ اَمُن ختم کَرُن. سِکیورٹی مگر سِکیورٹی ما چھِ اَتھ پٮ۪ٹھ کہِ لُکن ہِنٛز یِم لوکل بِچٲرۍ تِہنٛز ڈے ٹُو ڈے لایف گژھِ خراب. تِم ہٮ۪کن نہٕ کُنی نیٖرِتھ. ییٚمِس کوچہِ وٲلِس چھِ کرٛاس کَرٕنۍ سڑک أمِس چھُ ترُن یپٲرۍ أمِس چھِنہٕ دِوان ترنٕے 2 گٲنٛٹن. یہِ چھا یاترین ہُنٛد دُشمن. یہِ مٔریٖض أمِس چھُ گژھُن ہُتنس تانۍ ہسپتال أمِس چھُ رُکاوان یہِ چھا یاترین ہُنٛد دُشمن.
یہِ بَچہِ أمِس چھُ ہُتنَس تَرُن سکوٗل کالیج یا یونیورسٹی منٛز أمِس چھِ کَران بنٛد یہِ چھا یاترِین ہُنٛد دُشمن. یِمن دۄہن ییٚتہِ طوٗفان اوس تَمہِ دۄہ ٲسۍ أسۍ یِکوَٹَے پَکان, یاترٛی تہِ ٲسۍ پَکان لوکَل تہِ ٲسۍ پَکان. تِمن دۄہن اوس نہٕ یُتھ مسلہٕ کِہیٖنۍ. آز کیازِ چھُ دیُن ہٲیِتھ؟ یہِ چھِ رہبٔریت, یہِ چھِ رہبٔریت. اکھ رہبر چھُ کِردار سۭتۍ ہاوان بہٕ کیُتھ رہبر چھُس, بہٕ کوٗتاہ دِل سوٗز چھُس تُہنٛدِ خٲطرٕ, مےٚ کوٗتاہ دِل چھُ دَزان تُہنٛدِ خٲطرٕ. بیٛاکھ چھُ میٖڈیا اِستعمال کٔرِتھ یہِ لُکن غلط چیٖز ذہنس منٛز ترٛاوان کہِ مےٚ چھَنہٕ راتٕچ نِندٕر تہِ تُہنٛدِ وغٲر کِہیٖنۍ, مگر کران نہٕ کِہیٖنۍ, بس پراپگیشن, بس تبلیٖغ, لُکن بیٚہناوان أسۍ چھِ تُہنٛدۍ خٲر خواہ. ییٚمہِ ساتہٕ وۄنۍ لُکھ وٕچھان تَتہِ چھُنہٕ کِہیٖنۍ. یہِ رہبر یہِ تہِ کوٚر مےٚ اوترٕ عرض, یُس تَمہِ ساتہٕ تہِ أکِس پوسٹس پٮ۪ٹھ اوس ییٚلہِ عراقس سۭتۍ جنگ اوس. عراق تہٕ ایران اوس دُشمن, ٲسۍ دُشمن. آز تہِ اگر یِمن دۄن منٛز کانٛہہ دُشمنی سۄ چھِ تِم 8 ؤرین ہُنٛد جنگ. 3 لچھ لُکھ موٗدۍ اورٕ تہِ آسان لچھِ کھۄتہٕ موٗدمُت. یہِ رہبر اوس تَمہِ ساتہٕ تہِ أکِس پُزِشن پٮ۪ٹھ, یہِ اوس محاذس پٮ۪ٹھ گژھان, أمۍ سٕنٛدۍ فِلمہٕ تہِ چھِ وٕنکیٚس. ییٚلہِ ایرانن لوگ گیس دیُن عراقس, ییٚلہِ ایرانن لوگ تیٖل دیُن عراقس, ییٚلہِ عراقس منٛز امیرکا بیوٗٹھ تہٕ تٔمۍ ووٚن تِمن تُہۍ ہیٚکِو نہٕ پانہٕ کاروبار کٔرِتھ کِہینۍ, تُہۍ چھُو سانہِ تھرٛوٗ کَرُن کاروبار. ییٚمہِ ساتہٕ پونٛسہٕ ایرانس دِنۍ ٲسۍ گیسٕکۍ تہٕ تیٖلٕکۍ, عراقن ہیٚکۍ نہٕ پونٛسہٕ دِتھ کِہینۍ, چوٗنٛکہِ اَتھ یُس پروسیس اوس تِم دِہن نہٕ ایرانس پونٛسہٕ. یہِ چھُ تَتیُک خطیٖب وَنان, چھُنہٕ بہٕ وَنان, یہِ چھُ عراقس منٛز یا اِمامے علی مرتضیٰ علیہ الصلوٰتُ وسلام سٕنٛدِس حرمس منٛز یا اِمام حُسین یا کُنہِ جایہِ, یہِ چھُ خطیٖب تَتیُک وَنان. تَمہِ پتہٕ ییٚلہِ أسۍ کرایسِس گٔے, ایرانن ژوٚٹ پنُن قۄدرتی, یہِ چھُ اکھ کاروبار اکھ. خبر وٲژ أمِس رہبرس یُس تتھ جنگس کمانڈ اوس کران, یتھ جنگس منٛز طوٗفان ووت, خبر وٲژ أمِس رہبرس. أمۍ أنۍ تمام یِم بُلٲیِتھ, دوٚپنکھ بوٗزُم کیٛاہ تام تۄہہِ چھُو گیس تہٕ یہِ کوٚرمُت بنٛد. جناب عراقٕچ حکوٗمت چھنہٕ وٕنکیٚس اَسہِ پونٛسہٕ دِوان کِہینۍ, چوٗنٛکہِ یِمن یُس امیرِکاہن تھوٚو, یہِ چھُ امیرِکا تھرٛوٗ گژھُن, امیرِکا دِی نہٕ اَسہِ پونٛسہٕ کِہینۍ, لِسا أسۍ کیٛاہ کرو, اَسہِ ژھُن ژٔٹِتھ. تَمہِ پتہٕ ووٚن تٔمۍ, دوٚپُن تَمہِ پتہٕ یِم الفاظ اِستعمال کٔرۍ أمۍ شہیٖد رہبرن عراقی قومس مُتعلِق. یہِ چھُ اکھ عظیٖم قوم, یِم چھِ مُؤمِن, یہِ چھِ آزاد قوم, یِم چھِ حُسینی, تۄہہِ کِتھ کٔنۍ ژوٚٹوٗ یِمن؟ ٹھیٖک چھُ حکوٗمتس سۭتۍ گوٚو سُہ وٕچھو پتہٕ, مگر نۄمن کِتھ کٔنۍ ژوٚٹوٗ؟ تٔمۍ ووٚن پننٮ۪ن لُکن رہبر سُنٛد جنازٕ چھُ اورٕ پکان, تۄہہِ چھُو حق أمۍ سُنٛد. تصور کٔرِو, یِم نہٕ راتھ اکھ أکِس نِش گژھان, کۭتیاہ موٗدۍ ایرانس منٛز امہِ تمنا کہِ أسۍ گژھو زِیارت کرنہِ سیدو, کۭتیاہ, اکھ اوس حجت الاسلام ابوٗ تُرابی رضوان اللہ تعالیٰ, سُہ اوس 40مہِ نِوان قٲفلہٕ باڈرس پٮ۪ٹھ, پتہٕ ٲسۍ تتہِ نس 40 کران, چھُ دپان ٲسۍ اَسہِ چھُنہٕ نصیٖب, أسۍ گژھو 40مہِ زِیارت سیدو شوہدس. کۭتیاہ موٗدۍ امے بِچارِ, کۭتیاہن اوس تمنا أسۍ گژھو کربلا, کِہینۍ گٔے کیازِ دُشمنی ٲس پانہٕ. آز چھُ یہِ رہبر تِہنٛدِس مُلکہٕ خٲطرٕ پننٮ۪ن کمپنین ونان یِمن دِیِو. یِم چھِ تِم یِم حُسینس أنٛدۍ أنٛدۍ چھِ آسان, یِم چھِ تِم یِمو کربلا زنٛدٕ تھوٚومُت چھُ, یِم چھِ مُؤمِن, یِم چھِ شُجاع, یِم چھِ شریٖف. تُہۍ کِتھ کٔنۍ ہیٚکِو یِمن پٔرِتھ؟ یہِ خطیٖب چھُ یِمنٕے لُکن ونان جنازٕ چھُو پکان, حق ادٲیی چھُو کران. کٕہٕنۍ روٗد نہٕ. ییٚمہِ ساتہٕ ویسٹٲرن وٲلڈن وٕچھ, تِمو ووٚن دوٚپُکھ یِم ٲسۍ نہٕ راتھ تام دُشمن, یہِ جنازٕ کِتھ کٔنۍ چھُ لچھن منٛز ییٚتہِ, أمِس کِتھ کٔنۍ پکان؟ یہِ چھِ رہبٔریت. یہِ چھُ سُہ رہبر ییٚمۍ سُنٛد محبت دُشمنن ہٕنٛدٮ۪ن دِلن منٛز تہِ اوس, ییٚمۍ اکھ نوٚو سِیٲسی منظرنامہٕ بنوو پننہِ زندگی منٛز تہِ پننہِ شہادت سۭتۍ. سِیٲسی تبصرٕ نِگار چھِ ونان یپٲرۍ یپٲرۍ جنازٕ پوٚک اتھ تھٲیزیو نظر. یہِ چھُ اکھ نوٚو چیٖز بناوان, ییٚمہِ اندازٕ یہِ جنازٕ پکان چھُ. یِمن اوس ایرانن اوس پنُن خوب, یِم نیرن کرورن منٛز, یِمن چھُ رہبر. عراق کٮ۪ن اوس نہٕ یہِ رہبر کینٛہہ, عراق کٮ۪ن اوس اکہِ وقتہٕ دُشمن. بصرا پٮ۪ٹھ آے لُکھ, دوٗر دراز پٮ۪ٹھ آے لُکھ, دوٚپکھ کیٛاہ, دوٚپکھ أسۍ کرہو اکھ مس اتھ جنازس, اکھ مس کرو. کِتھ کٔنۍ روٚٹُکھ اتھن پٮ۪ٹھ, کِتھ کٔنۍ نیوٗکھ یِمن یہِ, دوٚپکھ نہ یہِ دِیِو تُہۍ اَسے.
अस हक अदाई कर आज लछन मज द्राय वदान सड़कन पे वदान खुदा बेहतर जाना हकीकतन अत इमाम हुसैन वत पकि इमाम हुसैनस कोरुक ना दोपुक यह थवोन करबलाहस मज त्रावोन नौजुबिल्ला हाकम बदहन उमर साद चे पन दफन करान यह रसूल सुन फर्जन क्या ना मे हुकुम यम त्रुक इथे कन नौजुबिल्ला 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 यमन खेन जानवर यानी युंद वजूद करो खत्म उमर साद ते मकलो यजीद ते मकलो बनी उमिया ते मकले तिहिंद पैरोकार ते मकलन इंशाअल्लाह हुसैन जिंद हुसैन जिंद नाव इमाम हुसैन द्राव न आज वो यह मकतबुक शागिर्द मे पता तुम वुवा ये यह जनाज आव हरम इमाम हुसैन तक सो वदनस हुई वोत ना इंसान सारे बोजान यम क्या वन तथा कह हेकान कह वन खुद ईरान ठीक नुक मशद निनस या कौम नुक या तेहरान तम वदन नमन क्या गो ये लकुट तोबूद अंदर आव तिम रूद पानस तक कह शायद बह वन इत कि तिमन पे सु करबला याद तिमन पे सु करबला क्या बिलाखरी खुदा कर मे सान नसीब अत जमीन पे वातुन अत करबल जमीन पे वातुन पत ब्रो कन आसन हरम इमाम हुसैन कतल गाह सोरी खीम गाह यह बिल्कुल इंसान वातान तोतुई ये जनाज यु अक जनाज तम जनान तिथ कन वदान तम मर्द तिथ कन वदान खुदा बेहतर जाना तिहंदिस जहनस मज क्या पे लकूट जनाज आव 14 रेत बच्ची हुंद तम सात वो वदनस हुई शायद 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 तिमो खिताब कर्मुत या अबा अब्दुल्ला रोज आशूरा ओनुक ना चे तिम लकट लकट जनाज पानस तिमन आसान तिम शुर पेमुत याद यम अड़ आय यमो पन जान कोर फिदा सैयद शुहदा यम तम कशकत नी तिम सारी अम लकट ताबूत समिस वन खुशा बहाल चा बड़ बनेक चा अजीम बनेक वुच लुक कित चैनिस जनाजस तुलान अमा ये वुचमुत मुख्तलिफ चीज अत तम फरियाद तिम लकटन शुरन हिंद गसान यम रूद इमाम हुसैनस पत यम फरियाद दिवान पफाई चादर बनना पफाई तजियान लायक अख मंजर आव इस लकट बची रहबर सं जूर अम्स मोल मोल तम पे थोक अख मंजर यह थवान जनाब अब्बास सन्दस रोजस नश तथ लिखमुत अम कर हवाल पन कूर कमिस अलमदार करबला जनाब अब्बासन क्या वोनमुत खुदा बेहतर जान रटमुच वापस कर रटमुच गस नेर यह मे निश यह मल क्या सुन या बास कसम तम सुदी खम बरस पे प्याल हेत प्यारान इन लकट तोबूदन पे वारिया क्या याद तमे गो तक ज्यादा यम साथ वुचुक ये चूंकि गो चाय बड़ तम साथ वुचुक यम चाय ब्रो कन तत वो वदनस हुई कि यह मोल पन कूर तुलान लकट बच्ची तुलान करान हवाल पन्निस आगस इमाम हुसैन मे पे सो कूर याद ये हुसैन द्राव या बा महलन महला बाबा अकिस लहजस रुकक ना
अमि गुरि पे वसक ना सीनस सत रटन बस कूर पेन मवाद मवाद बाबस वन खंज गसान चे वदुन तीतिस कालस मे निश कर छप यह कूर ये खीम गहस नार दुतुक ये गारत कोरुक यह आई पफस निश पफाई ये ना महरम मे दित पूज मैं तवक्कल यमिस बाब सिंदिस सीन वगर निंदर यह सै कूर गाहे बाबस रुकावान गाहे पफि वनान गाहे कतल गहस मज वतित पफाई यह गरीब बदन कम सुंद पफाई अत बदनस पार पार गोमुत यह कम सुंद यह बाब सुंद बदन अत बदनस पे लकड़ कूर बिहित लकटो लकटो अथो सारा माने बाब मे सक ना कत बाबा मे फुट वन मे सक ना कत बाबा यम कुल कम जुदा कर बाबा यथ बदनस कम पार पार कोर्मुत बाबा यम हट रग कम चचम बाबा अस जोल खीम गा बाबा पफि चादर कल पे बाबा बस आमुत चे मुलाकात कर यतीमन तुलान अमिस क्या करान कह कूर थोद वत खुदा दिन सब्र बल्कि ताजियान अमिस लाया Bak
अलैका या अबा अब्दुल्लाह, सल्लल्लाहु अलैका या अबा अब्दुल्लाह, सल्लल्लाहु अलैका या अबा अब्दुल्लाह, या लैतना कुन्ना मअकुम फनफूज़ फौज़न अज़ीमा। इलाही बिहक़्क़िल हुसैन व जद्दिही व अबीही व उम्मिही व अख़ीही वल अइम्मतिल मअसूमीन मिन ज़ुर्रिय्यतिही व बनीही। अल्लाहुम्मा अज्जिल फ़रज वलियना साहिबज़ ज़मान। अल्लाहुम्मा अजअलना मिन अअवानिही व अंसारिही व मिन शिअतिही व मवालीही। अल्लाहुम्मा अजअलना मिनल मुस्तशहदीन बैन यदैहि। इलाही आक़िबत ईमान कर अस अता, अज़ सल्ब ईमान दे नजात, अज़ मौत फुज्जा व सूय क़ज़ा दे नजात, अज़ फितने आखिरुज़्ज़मान थाउ दर अमान, निअमात कर फरावान, तिजारतन ज़राअतन मकासिबन कर बरकत, बरक़ात ज़मीन आसमान कर रूज़ी, बीमारन बख़िश शफ़ा, मरीज़न कर मुदावा, कर्ज़दारन कर कर्ज़ अदा, हवाइज मुल्तमिसीन थाउ रवा। खुदावंदा बिहक़्क़ मुहम्मद व आले मुहम्मद अलैहिमुस्सलाम सानियन जिस्मानी रूहानी दाजन कर पन्य लुत्फ़ुक दवा। खुदावंदा बिहक़्क़ सय्यदुश शुहदा अलैहिस्सलाम यमत मजलिस मज़ बेमार छिम नज़रन तल बेमार यमो बेमारो बेमार दारो इल्तिमास कुरमुतिमन सारनी कर शिफाई कामिल आजिल अता। खुदावंदा बिहक़्क़ सय्यदुश शुहदा अलैहिस्सलाम मद्द नज़र बेमारन कर शिफाई कामिल आजिल अता। खुदावंदा बे औलादन कर औलाद अता, बेरोज़गारन कर रोज़गार अता। हज बैतुल्लाह ज़ियारत कब्र पैगम्बर व इम्मतुल मासूमीन कर अस नसीब, शफ़ाअत तिहुंद कर रूज़ी, अज़ नार जहन्नम दे नजात बिहिश्त कर रूज़ी, अज़ फ़िशार कब्र अज़ अज़ाब कब्र दे नजात। खुदावंदा यह सन अदना ताज़ीदारी थाउ कबूल, अस्करबा ताज़ीदारान व शियायान अबा अब्दुल्लाह मशहूर। खुदावंदा बिहक़्क़ सय्यदुश शुहदा अलैहिस्सलातु वस्सलाम इस्लाम व मुसलमानन कर नुसरत व फ़तह अता। खुदावंदा बिहक़्क़ सय्यदुश शुहदा अलैहिस्सलातु वस्सलाम ईरान व फ़लस्तीनस कर नुसरत व फ़तह अता। खुदावंदा बिहक़्क़ मुहम्मद व आले मुहम्मद अलैहिमुस्सलाम इस्लाम व मुसलमानन दुश्मन का रुकनीस्त नाबूद। खुदावंदा बिहक़्क़ हज़रत ज़हरा सलामुल्लाह अलैहा इसराईल व अमरीका का रुन्नीस्त नाबूद। उलमाए अअलाम हुज्जजुल इस्लाम आयात इज़ाम मख़सूसन आयतुल्लाहुल उज़्मा सय्यद अली सिस्तानी थवन बसही व सलामत। खुदावंदा बिहक़्क़ अबा अब्दुल्लाहिल हुसैन अलैहिस्सलाम वली अम्रिल मुस्लिमीन इमाम सैयद मुज्तबा खामनाई थवन बसही व सलामत। तिमन कर उम्र तूलनी बा शरफ व करामत अता। जमी मोमिनीन मोमिनात तिम पन जवारस कुनी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। मजलिसिन ज़ुकूर व उनास तिम पन जवारस कुनी तक तिमन कर रहमत व मग़फ़िरत। खुदावंदा सब करुन गरीक दर बहर रहमत। बारलाह बिहक़्क़ सय्यदुश शुहदा रहबर शहीद इमाम सैयद अली खामनाई करुन गरीक दर बहर रहमत। शुहदा बिहक़्क़ शुहदाए करबला व बिहक़्क़ सय्यदुश शुहदा अलैहिस्सलाम शुहदाए मुक़ावमत व सय्यदुश शुहदाए मुक़ावमत करन गरीक दर बहर रहमत। उलमाए आलाम हुज्जजुल इस्लाम आयात इज़ाम ज़विल हक़ूक़ असातीद मराजे किराम मख़सूसन इमाम खुमैनी करुन साकिन दर अअला इल्लियीन। खुदावंदा में हक़ीर सिन असलाफ मख़सूसन जद आला जद अमजद वालिद माजिद में करुन साकिन दर अअला इल्लियीन। तिम सारी करबा मुहम्मद व आले मुहम्मद महशूर कब्र तिहिंज कर पुरनूर रूह तींद कर पन्न नाम इकराम तमजन सवाब सूत मसरूर बेहुरमत सूरत अल फातिहा।